जय जोहार, मैं हूं वैभव बेमेतरिया। आप मन के स्वागत हे हकन के बात मा। आज हकन के बात मा हमन करबो महंगाई के बात, साथे साथ बात करबो भैया, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन हे, तो बधाई तो बनथे और बधाई देना भी चाहिए, काबर कि पूरा देश बधाई देवत हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला। बहुत अच्छा काम करे हे, सब ला लगत हे अच्छा दिन आगे हे, अच्छा दिन आगे हे। और अच्छा दिन के जिन तलाश में हे, तेनो मन के संख्या जिन हे कम नहीं हे। मतलब जतका भगत मन के संख्या हे, ततका जिन हे अच्छा दिन के तलाश करत हवय, तेखरो मन के संख्या हवय, ओखर ले ज्यादा घलोक हो सकत हे। लेकिन सबले बढ़िया बात तो ये हे कि मित्रो, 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 मित्रो वाले जिन हे चलत हे, और मित्रो, मित्रो के चक्कर में जिन हे आज बहुत बढ़िया काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर दिस। वो का काम करिस? वो जिन हे काम करिस हे, सरदार सरोवर बांध के जिन हे सौगात दे दिस। अब काखर बर ये सौगात हे और काखर बर जिन हे बिगड़े हालात हे, तेनो जिन हे देखे और सोचे और समझे के बात हे। काबर कि कहूँ जशन मनावत हे तो कहूँ मातम के तैयारी घलोक चलत हे। यानी कि जिन सरदार सरोवर बांध हे, उहाँ कतको अइसे जिन गांव हे, वो डुबान के क्षेत्र में आवत हे, जिहाँ जल सत्याग्रह घलोक चलत हे। लेकिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जिन हे, पूजा अर्चना करके सरदार सरोवर बांध ला लोगन ला सौंप दिस। खैर, बात हमन करत रहेन महंगाई के। जब तक जिन हे दूसर मन के शासन रहिस, तब तक खूब हल्ला करिस सरकार ह, महंगाई ये हे, महंगाई वो हे, फलान हे, ढेकान हे, ये दिन आएगा, वो दिन आएगा, अच्छा दिन आएगा, हमन जिन हे सरकार में वापस आबो तो सब चीज जिन हे कम हो जही। फिर आज का स्थिति हे भैया, का स्थिति हे? सब वही पूछत हे, का स्थिति हे, कहाँ हे अच्छा दिन और कैसे कम होगे महंगाई, होवत कि नहीं होवत, तेला बता। तो का कहत हे जाना हे? संत राम कहत हे, मोदी जेटली खूब ही सतात हे, महंगाई डायन खाए जात हे। मोदी जेटली खूब ही सतात हे, महंगाई डायन खाए जात हे। हर महीना उछले पेट्रोल डीजल के भी हे बड़का रोल। हर महीना उछले पेट्रोल डीजल के हे बड़का रोल। मोदी जी के सिर्फ बच्चन बोल, हर महीना उछले पेट्रोल। अउ गैस के दाम ह आगी लगात हे, महंगाई डायन खाए जात हे। ये दे मोदी ह काबर नहीं बतात हे, महंगाई डायन खाए जात हे। हिसाब किताब सब जिन गड़बड़ात हे, महंगाई डायन खाए जात हे। ये समस्या यही मेर हे कि सरकार जिन हे बताते नहीं हे भैया, महंगाई काबर बढ़त जात हे, घटत काबर नहीं जात हे, कम काबर नहीं होवत जात हे। सब ला जिन हे बड़ा तनाव हो गए हे। और तनाव यहू बात ला लेके हे कि काला धन वापस आइस कि नहीं आइस, एखरो कुछ हिसाब किताब होही तो सरकार ला बताना चाहिए। काबर कि सरकार जब नहीं बने रहिस हे तब बड़ा जोर शोर से जिन हे हल्ला होइस, काला धन आही मित्रों, काला धन ले आएंगे, वहां जाएंगे, वहां जाएंगे। और वो चक्कर में मोदी जी ने केवल विदेशे घूमत रह गए। देश तो पता नहीं कौन कौन जगह में गए हे, लेकिन विदेश बहुत गए हे और जिहाँ गए हे तिहाँ खाली मित्रों ऐसा करेंगे वैसा करेंगे। और यहाँ जिन हे ना काला धन आवत हे ना 15 लाख आवत हे। और वहां जाके जिन हे मित्रों मित्रों कहत हे। मोला तो ऐसे लगत हे कि यही मित्रों मित्रों के चक्कर में कहूँ आने वाले चुनाव के बेरा में ये मत कह दे कि हमन जिन हे जाबो भैया और वहां चुनाव लड़बो विदेश में इधर, और वहां अगर हमन जीत के आ गए तो काला धन लेके आबो, काबर कि हमार जिन हे वहां सरकार नहीं है, वहां सरकार जिन हे हमार मन के सुनत नहीं है। तो हो सकत है कि आने वाला बेरा में जिन हे दूसर जगह में ये चुनाव उनाव घलोक लड़ सकत है। तो बात होवत रहिस हे कि काले धन पर सिर्फ हल्ला बोल, 15 लाख पर कर दिस गोलमोल। हे काले धन पर सिर्फ हल्ला बोल, 15 लाख पर कर दिस गोलमोल। ये अच्छे दिन के नारा ला सिर्फ बोल बोल, दे दिस धोखा यो कर दिस झोल झोल। नोटबंदी, नोटबंदी जीएसटी ले व्यापारी घलोक घबरात हे, महंगाई डायन खाए जात हे। ये दे मोदी हा काबर नहीं बतात हे, महंगाई डायन खाए जात हे। ये सब समस्या है और सबले बड़का समस्या आज हमारे देश में है, वो है किसान मन की स्थिति। किसान मन के बात जेन हे, कोन सुनत हे, कोन नहीं सुनत हे, तेन समझ म नहीं आवत हे। अभी पाछू दिन जेन हे, पहली तमिलनाडु के किसान मन दिल्ली पहुंचे रहिस हे, बहुत कोशिश करिस प्रधानमंत्री से मुलाकात हो जाए, नहीं हो पाइस। कपड़ा लत्ता ल उतार के बेचारा मन ह प्रदर्शन करिस। खबर इहू आइस जेन हे कि ओमन जेन हे अपन मूत्र के जेन हे सेवन घलो करिस। ये बात जेन हे देखे अउ समझे के बात हे, लेकिन आए रहिस हे। अउ उही स्थिति जेन हे छत्तीसगढ़ के घलोक हे, यानी कि पूरा देश भर म जेन हे अभी मध्य प्रदेश से लेकर महाराष्ट्र अउ छत्तीसगढ़ म जेन हे किसान मन के आत्महत्या करे के संख्या जेन हे बढ़ गए हे अउ वो लगातार बढ़त जात हे। किसान बेचारा परेशान हे, हलाकान हे, कर्जा से त्रस्त हे, लेकिन सरकार ओखर मन के चिंता कैसे अउ कौन रूप म करत हे, ये देखे वाले बात हे। काबर कि कहूं से जेन हे कर्जा माफी के संदेशा नहीं आए हे। ऐसे स्थिति में का होवत पता है? प्यासी धरती सुखती नदिया, कहत रह गिस हर हर गंगा मैया। हो, प्यासी धरती सुखती नदिया, कहत रह गिस हर हर गंगा मैया। अउ बिन पानी अब खेत सुखा गे, जंगल म खनन होइस त देव रुठा गे। बिन पानी सब खेत सुखा गे, जंगल म खनन होइस त देव रुठा गे। कर्जा में त्रस्त किसान मर मर जात हे, ये मोदी ला लाज नहीं आत हे। सरकार काबर जेन हे कुछु नहीं बतात हे, महंगाई डायन खाए जात हे। ये दे मोदी जेटली खूब सतात हे, महंगाई डायन खाए जात हे। तो ये महंगाई डायन ले जेन हे बचाए के बेरा हे, सरकार सुन ले, अच्छा दिन कब लाही, काला दिन कब वापस आही, 15 लाख कब जेन हे जनधन वाले मन के खाता म जाही, ये सब चीज ला जेन हे सरकार ला बताना चाहिए। सरदार सरोवर जेन बनाए बने करे, लेकिन ये काला धन अउ 15 लाख के सौगात घलोक प्रधानमंत्री जल्दी दे दो, तभे बात बनही। बात सिर्फ जेन हे मन के बात करे ले नहीं बने, बात हकन के बात करे ले करही। तो आप सुनत रहो हकन के बात वैभव बेमेतरिया के साथ। जय जोहार।